ग्राम पंचायत सरपंच चुनावी संगरमी के तापमान हर अब दिनों दिन अगियावत हावय, जहां प्रत्याशी मन अपन निर्वाचन कार्यालय में दल बल समर्थक के साथ में जाकर के अपन निर्वाचित नामांकन दाखिला ला दर्ज करावत हें। जे कड़ी में पुसौर क्षेत्र के ग्राम पंचायत कौवाताल के महिला सरपंच उम्मीदवार श्रीमती खुशी कुंजराम पटेल हर ग्रामीण समर्थक गण के संग में निर्वाचन कार्यालय पुटकापुरी में जाकर के अपन अभ्यर्थी नामांकन प्रक्रिया ल पूर्ण करे हावे अउ एक बार सरपंच पद कौवाताल जनहितैषी समाज सेवा दायित्व ल निर्वहन करे के खातिर म प्रबल दावेदारी के बहुमत के मोहर ल लगा करके नामांकन दाखिला दर्ज कराए हावय। पहुंचे तो बतावा कि आज काकर नाम से नामांकन दाखिल करे हे और आप मन के पूरा परिचय के साथ में बताओ कि कौन सा पद में आज नामांकन दर्ज करे हव। मैं कुंजराम पटेल, ग्राम पंचायत कौवाताल के पूर्व सरपंच रहें 2015 ले 2020 तक। और आज वर्तमान में हमारे गांव के आरक्षण है सामान्य महिला। हाँ। तो सामान्य महिला में मोर पत्नी श्रीमती खुशी पटेल सरपंच पद के आज नामांकन दाखिल करिस हे। और मैं जनता ला जिसने सेवा कर रहे हैं, उसने आने वाला समय में जनता की सेवा करे बर, हाँ, आज हमन नामांकन दाखिल करे हन गांव के सर्वांगीण विकास बर। हाँ, ठीक है।